राम के नाम लेवत म गा संगी, कट जाही रे तोर पाप। बहत हे गंगा धार बरोबर, डुबकी लगा लव आव, डुबकी लगा लव आव। लखन सिया राम चंद्र की जय। अवधपुर में आनंद छागे, डम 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 ढोलक बाजे। अवधपुर में आनंद छागे, डम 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 ढोलक बाजे। झूमे नाचे लागे संगी, राजा राम आही, बनवासी राम आही। राजा राम आही, बनवासी राम आही। हो, आ, हो, आ। अवधपुर में आनंद छागे, डम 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 ढोलक बाजे। अवधपुर में आनंद छागे, डम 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 ढोलक बाजे। झूमे नाचे लागे संगी, राजा राम आही, बनवासी राम आही। राजा राम आही, बनवासी राम आही। 14 बरस ल गा बन मा बिताए, मिरगा ला मारे बर जावे। 14 बरस ल गा बन मा बिताए, मिरगा ला मारे बर जावे। लक्ष्मण रेखा खींचे संगी, लक्ष्मण रेखा खींचे संगी। राजा राम आही, बनवासी राम आही। राजा राम आही, बनवासी राम आही। लंका म जाके रावण ल मार विभीषण ल राज देवावय। लंका म जाके रावण ल मार विभीषण ल राज देवावय। मंदोदरी के करे उद्धार, मंदोदरी के करे उद्धार। राजा राम आही, बनवासी राम आही। राजा राम आही, बनवासी राम आही। हो, आ, हो, आ। अवधपुर में आनंद छागे, डम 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 ढोलक बाजे। अवधपुर में आनंद छागे, डम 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 ढोलक बाजे। झूमे नाचे लागे संगी, राजा राम आही, बनवासी राम आही। राजा राम आही, बनवासी राम आही। लखन सिया रामचंद्र की जय। प्रोद्यमान जगन्नाथं सर्वलोक नमस्कृतं। कौसल्या जनयद् रामं दिव्यलक्षणं संयुक्तं। रामायण के सुनइया जम्मो दीदी संगी भैया मन ला हमर ए हरि ओम मानस परिवार बेलमुड़ा डहर ले सादर सादर प्रणाम हे, सादर सादर प्रणाम हे। प्रभु राम के महिमा अगम अउ अपार हे। गोता लगा लव ए सागर म, अही जिनगी के सार हे। ए रामचरित मानस ला लिखे तुलसीदास हे, ए रामचरित मानस ला लिखे तुलसीदास हे। 9218 चौपाई अउ 1172 दोहा हे। संगवारी हो, ए रामचरित मानस ला प्रभु राम के लीला के आधार म सात कांड म बांटे गे हे। त संगवारी हो, आप मन ला ले चलथंव कथा प्रसंग की ओर। लखन सिया रामचंद्र की जय। हो दधि दूर्वा रोचन फल फूला, नव तुलसी दल मंगल मूला, भरी भरी हेम थार बामिनी, गावत चली सिंधुर गामिनी। भैया हो, गोस्वामी तुलसीदास जी ह ए चौपाई म उत्तरकांड के ओ समय के बात करत हे, जब प्रभु श्री रामचंद्र जी ह लंका के राजा रावण ला मार के अउ 14 बरस के बनवास ला काट के अयोध्या म वापस आवत हे। ए खबर ला जब अयोध्यावासी मन पाथे, त अति आनंदित हो जाथे अउ दही, दूध, गोरोचन, फल, फूल अउ मंगल के जड़, नवा तुलसी दल आदि ला जउन हे, सोना के थारी म धर के प्रभु राम के स्वागत बर स्वागत गीत गावत चले जावत हे। अइसन जउन हे, गोस्वामी तुलसीदास जी ह ए चौपाई म वर्णन करिस हे। बोलो लखन सिया रामचंद्र की जय।